आ गई कठिन बीमारी के आफत में है दुनिया सारी। आ गई कठिन बीमारी के आफत में है दुनिया सारी। आ गई कठिन बीमारी के आफत में है दुनिया सारी। आ गई कठिन बीमारी के आफत में है दुनिया सारी। कोविड-19 यानी कोरोना वायरस के संक्रमण का रोकवे के लाने शुरू करे गए ई कार्यक्रम में अपने भैया शंभू दयाल अहिरवार की दोनों हाथ जोड़ के नमस्कार। भैया बहनरो, देखो, आज जो है हम जौन लोक रचनाकार और लोकगीत गायक जो कि आकाशवाणी छतरपुर से संबद्ध हैं, ग्राम रावली, तहसील और जिला निवाड़ी के हैं भैया संतोष कुमार अहिरवार जी। उनकी गाई देखो लोक रचनाएं अपन का सुनवा हैं। उनकी हर रचना में कछु न कछु कोरोना वायरस के संक्रमण का कछु कैसे रोको जाए, भैया बहन का कछु करें, बातें वही सीधी सरल सादी हैं। वे लोक गायकी के माध्यम से अपन का चेता हैं, हम भी कछु अपने बतकाव के माध्यम से अपन का चेतावे की कोशिश करे हैं। तो भैया बहनरो, कोरोना वायरस बहुत ही खतरनाक महामारी है। ईसे बचबे को एक ही उपाय है कि हम जो है 2 गज दूरी बहुत ही है जरूरी को पालन करें। जब भी हम कोनो सार्वजनिक स्थान में जाएं, पहली बात तो हमें घर ही में ज़्यादा से ज़्यादा रहने हैं, ना कहूँ भीड़ भड़क्कत इकट्ठी करने हैं, ना भीड़ भड़क्कत में जाने हैं। जौन भैया बहन भीड़ भड़क्कत में और सोशल डिस्टेंस को पालन नहीं करत, वो जो समझ लो कि अपने पाँव में कुल्हरिया वो खुद ही मार रहो है, अपने जान को दुश्मन वो खुद ही है। तो अपन का ई बातन को ध्यान देने हैं। लेव कार्यक्रम में सबसे पहले सुनो जे भैया संतोष कुमार अहिरवार जी का कछु गा रहे हैं, बैरागी लला, बैरागी लला, सन्यासी लला जैसो लोक धुन में का कछु कोरोना के बारे में कह रहे हैं। लेव सुनो और गुनो। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। महामाई फैली है खूबई विकराल, महामाई फैली है खूबई विकराल, बन गई है देसन खो खावे को काल। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। चीन और अमेरिका, इटली भय बेरान, चीन और अमेरिका, इटली भय बेरान, कोरोना बहुत बड़ो उपजो शैतान। बैरागी लला, सन्यासी लला, चलो। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। मोदी ने सही समय करो उपयोग, मोदी ने सही समय करो उपयोग, लॉकडाउन करबे से भगने जो रोग। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। देखारो कोरोना खूबई छर छन, देखारो कोरोना खूबई छर छन, ब्यावन में ढाला चले गावो भो बंद। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। बैरागी लला, सन्यासी लला, कोरोना रोक दो ढाला चला। मोदी को सबई जने मानो सुझाव, मोदी को सबई जने मानो सुझाव, साबुन से हाथ धो, घर में ही रहो। बैरागी लाला, सन्यासी लाला, चलो ना। बैरागी लाला, सन्यासी लाला, कोरोना रोक दो ढाला चला। संतों से कहबो है सबसे हमाओ, संतों से कहबो है सबसे हमाओ, दूर दूर रहियो और मास्क को लगाओ। बैरागी लाला, सन्यासी लाला, कोरोना रोक दो ढाला चला। बैरागी लाला, सन्यासी लाला, कोरोना रोक दो ढाला चला। बैरागी लाला, सन्यासी लाला, कोरोना रोक दो ढाला चला। बैरागी लाला, सन्यासी लाला, कोरोना रोक दो ढाला चला। हाँ भैया बहनरो, देखो जो संतोष कुमार अहिरवार जी का कछु कह रहे ते, अपन ने सुनो। लोक गायकी माध्यम से उनने कछु अपन ख चेतावे की कोशिश करी और एक चेतावनी हम भी अपन ख दओ चाहें कि देखो, कोरोना वायरस कोनो को सगे संबंधी नहीं है, ना जो जाति देखे, ना धर्म देखे। जो इंसानियत को दुश्मन है, पूरी संसारी खां एने अपनी गिरफ्त में ले लओ है। खास तौर से जो विकसित देश हते, वो त्राहि त्राहि मची है। उते मौतन की संख्या लाखन में पहुंच गई है। अपने देश में तो फिर भी अबे जो है हालात लॉकडाउन के कारण जो है कछु ईको प्रसार रुको है, लेकिन कोनो भी महामारी हो, रोग राई हो, ओकी रोकवे की जिम्मेदारी खुद भैया बहनन की है। यदि हमें हारी बीमारी महामारी से दूर रहने हैं तो देखो भैया बहन, जो प्रशासन चेताए, जो संचार मीडिया चेताए, ऊको पालन करो चाहिए। लेओ कार्यक्रम के अगले चरण में जे संतोष कुमार अहिरवार जी का कछु कह रहे हैं, लेओ सुनो और गुनो और ऊको पालन जरूर करो भैया बहनरो। खाली रेडिया मनोरंजन के लाने ना सुनो, शिक्षा को यो बहुत बड़ा माध्यम है। ईसे सीख लेके जो है आज की जो विकट महामारी की समस्या है कोरोना वायरस की, ईसे अपन ख निपटने हैं। तो लेओ सुनो संतोष कुमार अहिरवार जी का। कोरोना आई बीमारी, कोरोना आई बीमारी, रो रा नर और नारी, हाँ, हाँ, रो रा नर और नारी, कोरोना आई बीमारी, कोरोना आई बीमारी। देसन देसन में जा फैल रही, देसन देसन में जा फैल रही, चक्कर चारों ओर लगा रही, चक्कर चारों ओर लगा रही। ए कर चला रही आरी, हाँ, हाँ, कर चला रही आरी, फैली कोरोना बीमारी, फैली कोरोना बीमारी। रुक गई है बिटिया की शादी, रुक गई है बिटिया की शादी, हो गई आसों जा बर्बादी, हो गई आसों जा बर्बादी। ए गब नहीं पा रही गारी, हाँ, हाँ, गब नहीं पा रही गारी, फैली कोरोना बीमारी, फैली कोरोना बीमारी। अपने भीतर बैठे रहो, अपने मुँह को मास्क लगाओ, अपने भीतर बैठे रहो, अपने मुँह को मास्क लगाओ। ए संतोष जा महामारी, हाँ, हाँ, संतोष जा महामारी के फैली कोरोना बीमारी, फैली कोरोना बीमारी, फैली कोरोना बीमारी। रो रे नर और नारी, हाँ, हाँ, रो रे नर और नारी, हाँ भैया बहनरो, देखो, ई लोक रचना के माध्यम से का कछु वे चेतावे की कोशिश कर रहे थे, अपन ने खुद ही सुनो। एक बात के लाने हम अपन खा और कहें कि देखो, अपन खा जो है, जब बजारे, हाटे बजारे जात हैं तो कछु सब्जी अब्जी या कौनो सामान ल्याउत हैं, तो देखो, दुकान में जब अपन जाएं तो सोशल डिस्टेंस को पूरी तरीका से पालन करें। उते जो गोला बने हैं दुकान के सामने खड़े होके अपनी बारी को इंतजार करो, जल्दबाजी नहीं करने हैं, न कोनो भैया बहन के ज्यादा करीब जाने हैं, सोशल डिस्टेंस को पालन करने हैं। लो, कार्यक्रम के अगले चरण में सुनो संतोष कुमार अहिरवार जू से, बे का कछु अपनी लोक शैलीबद्ध लोक रचना के माध्यम से कहवे की कोशिश कर रहे हैं। लो सुनो और गुनो। अरे कौं से आओ कोरोना रे भैया, कौन गलन हो जावेला। कौं से आओ कोरोना रे भैया, कौन गलन हो जावेला। चीन देश से आओ भूत, खा लई ने लाखन पूत, दुनिया दे रहे खूब बबूत। चीन देश से आओ भूत, खा लई ने लाखन पूत, दुनिया दे रहे खूब बबूत। अरे इटली में देबे फिर कैया, इटली में देबे फिर कैया, कौन गलन हो जावेला। कहाँ से आओ कोरोना भैया, कौन गलन हो जावेला। अमेरिका खाए नर नारी, ऐसी फैली जा बीमारी, रो रहे खूब नर और नारी। अमेरिका खाए नर नारी, ऐसी फैली जा बीमारी, रो रहे खूब नर और नारी। अरे कर रहे हैं ट्रम्प, अरे कर रहे हैं ट्रम्प हार दैया, कौन गलन हो जावेला। कहाँ से आओ कोरोना भैया, कौन गलन हो जावेला। खूबई घूमत है स्पेन, जाहे चीन देश की देन, खानिया बिल्कुल चैन। खूबई घूमत है स्पेन, जाहे चीन देश की देन, खानिया बिल्कुल चैन। अरे मोदी रोको चल गो पहिया, मोदी रोको चल गो पहिया, कौन गलन हो जावेला। ई को एक ही करो उपाव, अपने घर से कहूँ ना जाओ, धो हाथ और मास्क लगाओ। ई को एक ही करो उपाव, अपने घर से कहूँ ना जाओ, धो हाथ और मास्क लगाओ। अरे संतों से ईश्वर पार लगैया, संतों से ईश्वर पार लगैया, कौन गलन को जावे। एक बात हम कोरोना वायरस के संक्रमण का रोकबे के लाने और कहें कि जब भी देखो अपन कहीं भी जाएं, बाहर निकलें तो मास्क जरूर लगाएं। मास्क कोनो भार नहीं है। कछु भैया बहन ई का भार समझत कि देखो हमें अकबकाई होत। देखो भैया बहन अरो, ई अकबकाई का सह लेओ। पहली बात तो तुम लगावे की जरूरत करहो, लगाए रहे हो तो अकबकाई अपने आप ही खत्म हो जाए। ईसे जो है आपको संक्रमण दूसरे भैया बहन का और दूसरे भैया बहन को जो संक्रमण है वो अपन तक ना फैल है। जौन भैया बहन जो है देखो खांसत खकारत होए या कोनो तबीयत खराब लगे तो ओके नेरे नहीं जाने। ऐसे भैया बहन को जो दायित्व बनत है कि वो तुरंत ही जाके जो है अस्पताल में डॉक्टर भैया बहन से संपर्क करें। काहे से जो कोरोना वायरस बड़ी तेजी से फैलत है, आज की तारीख में जो मान के चलो कि हर भैया बहन का कोरोना वायरस है, तो अपन का हर भैया बहन से दूर ही दूर रहने हैं, सोशल डिस्टेंस को पालन करने हैं। लेओ, कार्यक्रम के अगले चरण में संतोष कुमार अहिरवार जी का कछु लोक शैलीबद्ध लोक रचना के माध्यम से अपन का चेतावे की कोशिश कर रहे हैं। लेओ, खुद ही सुनो, गुनो, पालन करो। कोरोना वो भैया कर रहो है जोबन का नाश। कोरोना वो भैया कर रहो है जोबन का नाश। चीन देश में जन्मो है दानव, चीन देश में जन्मो है दानव, खा रहो है लाखन रोजई के मानव, खा रहो है लाखन रोजई के मानव, है सब दुखी नर नार, है सब दुखी नर नार। कोरोना वो भैया कर रहो है जोबन का नाश। इटली में पहुँचो मचाई तबाही, इटली में पहुँचो मचाई तबाही, घर से ना बाहर निकलते हैं राही, घर से ना बाहर निकलते हैं राही। खाई कई देसन ने खार, खाई कई देसन ने खार। कोरोना वो भैया कर रो है जोबन का नाश। कोरोना वो भैया कर रो है जोबन का नाश। भारत में मोदी ने सही चली चाल, भारत में मोदी ने सही चली चाल, और देश चूके सो हो गए कंगाल, और देश चूके सो हो गए कंगाल। कोरोना वो भैया कर रो है जोबन का नाश। कोरोना वो भैया कर रो है जोबन का नाश। हाथ धोने साबुन से साफ स्वच्छ रहा, हाथ धोने साबुन से साफ स्वच्छ रहा, बाहर ना करियो और घर में ही रहा, बाहर ना करियो और घर में ही रहा। संतों से ना मानी हार, संतों से ना मानी हार। कोरोना वो भैया कर रो है जोबन का नाश। हाँ भैया बहन, और देखो, कोरोना वायरस ई मानवता को दुश्मन है, ई की अबे तक कोनो दवा नहीं बनी है और बचाव ही ई को उपचार है। ई से बचे रहो, मान लो अपन काम धंधे कर रहे हैं, तो देखो भैया बहनरो, जौनी जगह अपन काम कर रहे हैं, चाहे सरकारी दफ्तर में हों, चाहे देखो अपने स्वरोजगार में लगे हों या कोनो निर्माण कार्य में लगे हों, तो अपन खा जो है मुँह में मुँह लगा के मास्क के बिना बतकाव नहीं करने। कछु भैया बहनन का हमने देखो है कि वे ना तो मास्क लगाए और इतने नज़दीक बैठे हैं, 2 गज का, एक ही बित्ता को फासलो नहीं है, उते बतकाव कर रहे, मुँह में मुँह लगाए। तो देखो भैया बहनरो, अपनी जान के दुश्मन ना बनो। ई वैश्विक महामारी से निपटबे के लाने जो कछु बताओ जा रहो है, ऊखा जरूर अपन का पालन करने हैं। लेओ कार्यक्रम के अगले चरण में सुनो संतोष कुमार अहिरवार जी की गाई जा अगली लोक रचना, कोरोना वायरस, कोरोना महामारी खा रोकबे के लाने बे का कछु कह रहे हैं, लेओ खुद ही सुनो और गुनो। महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। चीन और इटली में दहशत फैलाई, चीन और इटली में दहशत फैलाई, धीरे धीरे चल के अमेरिका में आई महामारी फैली। महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। पाकिस्तान रो रहे हैं इमरान खान, पाकिस्तान रो रहे हैं इमरान खान, ओ मोरा देश छोड़ देवी कर रहो सम्मान, महामारी फैली, महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। ए महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। भारी बलशाली अमेरिका महान, भारी बलशाली अमेरिका महान, जा रही है रोज हजारन की जान, महामारी फैली, महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। सब देशन नौनी है मोदी सरकार, सब देशन नौनी है मोदी सरकार। लॉकडाउन करवा दो, बच गए नर नार, महामारी फैली, महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली, महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। साफ स्वच्छ राने संतोष कहे बात, साफ स्वच्छ राने संतोष कहे बात, बिना साबुन के धोने नैया हाथ, महामारी फैली, महामारी फैली दुनिया में, रहियो होशियार महामारी फैली। हाँ भैया बहनरो, देखो, जे तो हते संतोष कुमार अहिरवार जू और बे का कछु चेता रहे ते, अपन ने खुद ही सुनो, सुन के गुनो। एक बात हम सबई भैया बहनन का और कहें कि भैया बहन हरो, अपन खा देखो, कोनो भी प्रकार को नशा पता नहीं करने। जर्दा, तमाखू, पान, सुपारी, ई सबई को खाना ई वैश्विक महामारी के जुग में छोड़ देओ। काहे से जे खाए हो तो थूका थाकी इते उते करहो और थूकबे से जो कोरोना वायरस के संक्रमण है, बिंदु है, वे कहीं ना कहीं छींटा छांटी पड़ जात और एक भैया से 10 भैया, 10 भैया से 100 भैया, ऐसे वो प्रसार होत रहत ईको। तो ईके रोकबे के लाने जरूरी है कि हम सार्वजनिक स्थान पे ना तो थूकें। पहली बात तो हम ऐसी चीजें ही ना खाएं जो थूकबे थाकबे की अपन का जरूरत करने पड़े। ल्यो, संतोष कुमार अहिरवार जी बे का कछु कहबे की कोशिश कर रहे हैं, ल्यो सुनो और गुनो। जनता कह रही है मोदी से, लॉकडाउन करवा दइयो, सबके प्राण बचा लइयो। जनता कह रही है मोदी से, लॉकडाउन करवा दइयो, सबके प्राण बचा लइयो। लाखन मर गए हैं नर नारी, आई अमेरिका बिपता भारी। इटली कैसे कई देशन में, इटली कैसे कई देशन की, भई फजीहत सुन लइयो, सबके प्राण बचा लइयो। जनता कह रही है मोदी से, लॉकडाउन करवा दइयो, सबके प्राण बचा लइयो। पागल देश कर दओ बर्बाद, जो है कोरोना संवाद, जाके कीसे करत फिराद, सबके प्राण बचा लइयो। जनता कह रही है मोदी से, लॉकडाउन करवा दइयो, सबके प्राण बचा लइयो। हाँ भैया बहनरो, देखो, चलत चलत हम सबई भैया बहनन के यही कहें कि कोरोना एक ऐसी वैश्विक महामारी बन गई है कि ये लाखन भैया बहनन की जिंदगानी लील चुकी है। पता नहीं अबे कितने भैया बहनन की जिंदगानी लीलबे की ईकी मंशा है। कोरोना वायरस की मंशा अपन का सफल नहीं होने देने। अपन का जो बताओ गओ है, ऊको पालन करके ई जो वैश्विक महामारी है, अपन का खत्म करने हैं। कोरोना एक दिन जरूर हारहै। यदि अपन ठान ठान लें तो देखो, कौनो ऐसी दुनिया की चीज नहीं है जो हार ना सके। तो जो वैश्विक महामारी को जो कोरोना वायरस है, वो हारहै, अपन जीत हैं। बस साफ सफाई को ध्यान दे रहो, सोशल डिस्टेंस को पालन करो और अपन जो है मास्क जरूर लगाएं। काम धंधो कर रहे हैं, ऊमें भी मास्क लगाओ, सड़क पे चल रहे हैं, ऊमें भी मास्क लगाओ। यही के संगे अपने भैया शंभू दयाल अहिरवार को आज्ञा देओ। नमस्कार। आ गई कठिन बीमारी के आफत में है दुनिया सारी। आ गई कठिन बीमारी के आफत में है दुनिया सारी। आ गई कठिन।